हम लोग क्वेश्चन नंबर 27 तक इसको देख लिए थे और अब आगे देखते हैं। ठीक है, तो क्वेश्चन नंबर 28 से नम्है एड़पा जो उपन्यास है, उसका क्वेश्चन आंसर हम लोग किए थे। बाकी क्वेश्चन हम देखते हैं। 28 का जो क्वेश्चन है, सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरोसा ननी? तो वो यही बोलेगी कि आस सुधरारओस। मतलब सीता तंग्यो जो सुरजो रई, आद आसरा एन्ने एरा लगिया कि आस एकअम उल्ला झुम्पा जो सुधरारओस। 29 रई कि इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा? इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा? अच्छा, तो सीता टोड़ंग परता तरा कुद्दा कालर की नेग गड़िरका अतख़ा चुड़ुख़ई? तो सीता। सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली उल्ला एन्देर उल्ला रहचा? तो पेठ उल्ला, यानी बाजार का दिन था। सीता पेठ तरा नेकन बरओस हुतन बअर जिया नू घोखई? तो परतोसिन, तंग्है सैया रहचस आस। सीता जिया नू घोखनू घोखनू एड़पा तरी किरी होले डहरे नू नेखय गने भेंट मनी? तो परतोस गने। 34 रई क्वेश्चन नंबर, सत्य कत्था दिम सहिया आलर बअनर, कोड़ा राजी एका ओरतर कानर, उर्ब मानर कानर, ने बई? तो सीता बई। परतोस नेकन बादस का अरे सहिया गेच्छा ढोल ढबआ खर खजाना कोड़े मेंदरी? तो ने बई? तो सीतन। नेकन बादस? तो सीतन ओन्ने बादस। क्वेश्चन नंबर 36 रई, नम्है ई राजी लेखा हीरा राजी एकसन हूँ मल्ला, परतोस नेकन तेंगदस? तो सीतन तेंगदस। 37 रई, सीता ती बिड़ बिड़रदस होले टुरटुरिया नू ने डंडी पाड़नुम कादस? तो परतोस। सीता तम्बस नेकन लौना पसना और निंदस चिदस? तो सीता तंग्योन। सीता तंग्यो नेखय लौचका ती जियन मनी काली? तो सीता तम्बस आसिन लौआ पसआ लगिया सीता तंग्योन, तो आद नास मंजा केरकी रहचा। सीता तंग बयोस ठेपस गही खादी मनी काली। एसन मतलब एकसन खादी मनी काली? तो छाती नू मनी। ठेपा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले एका अस्पताल नू होअनर? तो टोंगो अस्पताल नू। क्वेश्चन नंबर 42 है, झुम्पस बिच घड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस? तो कोकरो चींख़ना बीरी। 43 है कि नेखय चींख़ना उलुकना मेनी दरा सीता इजरी काली? तो तम्बस गही, तम्बस गे बाद नू पछतावा मंजा जब सीता तंग्यो केच्चा केरा। सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरखदस? तो मसड़ा काला गे उरखदस। सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर ने किरिया मोखी? तो सीता तम्बस किरिया मोखदस। सीता तम्बस। झुम्पस नेकन बादस का एन्देर एरा एहने निंग्है ख़ज्जती किरिया मोखा लगन? झुम्पस नेकन बादस? अच्छा, तो सीता तंग्योन बादस कि निंग्है ख़ज्जती एन किरिया मोखा लगदन। 47 रई, सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर तम्बस एन्द्रन मल ओनोन बआ किरिया मोखदस? तो झरा अरखी गुट्ठी मा ओनोन बादस, आस झरा अरखी ढेरे ओना लियस, और सीता तंग्योन लौआ पसआ लियस। और फिर नास मंजा केरकी रहचा। फिर बाद नू आस गे पछतावा बरचा। पद्दा तखड़ा नू अरगनर होले सीता तम्बस एन्द्रन टंगआर डंडी पाड़ा हेलरस? तो ख़ेलन। 49 रई, सीता तम्बस ठेपा बबुसिन एरा गे एकसन कादस? तो अस्पताल नू कादस। I hope इन्ना ता वीडियो निमा गे बढ़िया लग्गिया होते। धन्यवाद। और एन्द्रा बअना रई होले कमेंट ननके दरी तेंगके।